की व्यथा तब सुनाने लगी। ए बाबू, इस संसार में बाप के सर पे सबसे कठिन बोझ होता है बेटी का। जौने समय मैना के बिटिया गिरजा सयान भइल बड़ी, मैना माई के चिंता छोले बा के बिटिया का शादी करे के चाहत बा। संजोग नारद जी से मुलाकात भइल। मैना माई कहलिन के नारद जी, आपके जानकारी में कोनो अच्छा घर बर होत बताउते तो अपने बिटिया का शादी कर दे। नारद जी वो मस्त हो गए, बोले कि चला हम देखा लिया लड़का। नारद जी लिया के चल दलन राजा हिमाचल के आगे आगे, नारद जी पीछे पीछे राजा हिमाचल। ऊंच खाल बा, गड़ही बा, पानी बा। मन मन सोचत हुअन हर राजा हिमाचल के जब यह गांव का रास्ता इतना खराब बा तो लड़कवा कैसन होई। खोजत खोजत वो कैलाश पर्वत पे पहुंचलन। एक मड़ई बा, मड़ई पर भैया वही हुक्का चिलम लगा के गांजा पियत बाड़न। भोले बाबा बुढ़वा का रूप बना के गईलन है नारद जी और राजा हिमाचल। तब राजा हिमाचल मने मन सोचत हुन कि का बताई, तो नारद जी वही लड़कवा से बतियावत बाड़न। ई दुल्हवा ह कि दुल्हवा का बाप ह। मने मन बेचारू सोचत बाड़न, शंका में बाड़न। लेकिन ना, नारद जी जाके कनवा में फुसुर फुसुर कहे लगला, ले मर्दवा तनी ढंग से हो जा, तोके देखे बदे आयल हुन, बियाह हुआ करवा कि नहीं। भोले बाबा कहलन कि अरे बियाह कहीं जुगाड़ उगाड़ ह का बतावा। कहे कि हाँ एक लड़की बा, बहुत सुंदर लड़की बा, वही से तोहर बियाह हो जाई। ए भैया बिन दहेज के शादी तय हो गई। नारद जी आके मैना माई से बताओ थुन के लड़का कैसन मिलल बा। गीत लगल मास्टर। देखा यहाँ गीत लगल मास्टर। ये हमरे मिर्जापुर का कजली गीत है, मिर्जापुर का धरोहर पारंपरिक गीत है। ओम प्रकाश भैया, सावन का महीना बा, कोनो दुल्हे के दुल्हा परदेश में बाड़न। रिमझिम पानी पड़त बा और दुल्हन बेचारी याद करत बा, बुलावत बा कैसे। अरे रिमझिम बरसेला सावनवा, रिमझिम बरसेला सावनवा, कहिया आई बा सजनवा ना। रिमझिम बरसेला सावनवा, कहिया आई बा सजनवा ना। धई के बोला कवन टरनवा, धई के बोला कवन टरनवा, कहिया आई बा सजनवा ना। धई के बोला कवन टरनवा, कहिया आई बा सजनवा ना। लेकिन कवि जी भाव लिखलन, भलही बाटे बर बउरहवा, भलही बाटे बर बउरहवा, धनी बाटे दुल्हवा ना। दुनिया जे कर नउआ गावे, ओ नहीं अड़ भंगी बतलावे, ओ नहीं सजनवा, ओ नहीं अड़ भंगी बतलावे। उनके पैबू जईबू जावा, उनके पैबू जईबू जावा, धनी बाटे दुल्हवा ना। ए भैया नारद जी आके मैना माई से कहलन कि लड़का बहुत सुशील बा, नाक मुंह बहुत सुंदर बा, न ज्यादा करिए बा न ज्यादा गोरे बा, एकदम सेवर है पक्के पानी में, लेकिन थोड़ा प्रेजेंट ऑफ माइंड रहला। यानी भांग धतूर छान के हमेशा वो मस्त रहलन। ओकर चिंता ना करे के बाद सदिया भइले के बाद शायद वो लड़कवा सुधर जाए। कितना लोग सुधर गए हुन। ए भैया आखिरकार में बिन दहेज के शादी तय हो गई। भइल के मास्टर कि मतिया हमारी मालूम होई ना, अरे लागी बिन दहेज के द्वारे तब बरतिया रे बरतिया रे बरतिया। कर बिचार राजा से मैना ठीक आते हली पठवाई, और खुशी खुशी शंकर जी बुढ़वा बैल पर हरसाई। ए भैया ब्याहे के दिन रच रच सिंगार होत बा भोले बाबा के। कान में कुंडल,
रंगना दुल्हा जैसे सजावल जाले जौन देश का संस्कृति बा परंपरा बा वो ढंग से दुल्हा तैयार हो गइलन, कुल बराती तैयार हो गइलन, नाचत गावत बारात लेके राजा हिमाचल के नगर में पहुंचल बा। कैसे मास्टर? एगो गीत लग गइल। कोनो सखी कहत बा के सखी तोर दुल्हा कैसन बड़न, तू चुनहरा के बतावती बा का। अरे सटल लहे लगे हरदम, अरे सटल लहे लगे हरदम, हवे घर घुसना भतार चूल्हा पोतना। हाय मिली गोयल साखी भतार चूल्हा पोतना, मिली गोयल साखी भतार चूल्हा पोतना। भूतवा भूतलिया नाचे, भूतवा भूतलिया नाचे, नाचेला परेतावा दुल्हा नचनिया बनल। है नाचेला बरातावा दुल्हा नचनिया बनल। नाचत गावत धीरे धीरे बारात हिमाचल के नगर में पहुंचल। गौवा से पहलवा एगो बगीचा बा, वही बगीचवा में भोले बाबा अपन बारात लेके गइलन। कुल बरतिहन के अपने झोली में भर लेलन। राख पात पोत के बुढ़वा के रूप बनाई के बैठल मड़न माछी भिन भिनाती हैं। यार घराती ओरी के दो लड़का बड़ा चंचल रहलन। अरे यार चल चल देखल जाए बरतिया आयल की ना। अब दोनों लड़का गइलन ह बगीचवा में, हिम्मत ना पड़त हो के पूछत हो कि का हो बुढ़ऊ तू बारात देखला हा, तू के हुआ? बोले बाबा कहलन कि हम तू लोगन का बहनोई है, तू हमार सार हुआ, जाके बता दा कि बराती आ गइल बा। अब लड़कवा आई के माई से बतावत हुन। गीत लगल मास्टर देखो बरतिया। ये लड़कवा बतावत हुन तर्जबा। अरे चढ़ली जवानिया ए देवर हो, सैया विदेशवा छवले बा। लेकिन लड़कीवा माई से बतावत हुन। अरे देखली बरतिया ए माई हो, देखली बरतिया ए माई हो, बर बौरहवा आइल बा। देखली बरतिया ए माई हो, बर बौरहवा। अरे नहीं बट मथवा पे यन के मौरवा, अखिया में नहीं के बाबू यन के कजरवा। बुढ़ावा बयलावा ए माई रे, बुढ़ावा बलावा ए माई रे, गौरा का दुल्हा। लड़का बतावे लगलन ए माई न आँखी में काजर बा न माथे पर मौर बा, दुल्हा एकदम बूढ़ गयल बारे, सोना नियर लड़की। ई जवान दुल्हा मिल गल, किस्मत फूट गल। एतने ना बाहरे भोले बाबा बारात लेके गइलन दुआरे पर। द्वार चार भइल, पूजा भइल, बराती सब पानी पीलन। इतने ना बारात सब जनवास में बैठल बा। तब तक हर भइल का मास्टर घराती और इसे खबर आ गल कि चल के बाराती भाई सब भोजन कर लें। हिमाचल नगर का सखी लोग गाड़ी गावत हईन और वहाँ गाड़ी गावे वाली 3 ठे टीम जुटल बा। एक खे छोटकी लड़कियन वाली टीम, एक खे बड़किन वाली टीम और एक खे बुढ़िया माई लोगन का टीम। पहली वाली टीम गावत बा। अरे अब ही उमरिया के बारी पिया, अरे अब ही उमरिया के बारी हो पिया, जिया मचल मचल जाए। अरे ही उमरिया के बारी हो पिया, जिया मचल मचल जाए। ऐसन बरतिया ना देखा अभी तक, ऐसन बरतिया ना देखी अभी तक, जिया करे धक्का। ऐसन बरतिया ना देखा अभी तक, कौनो के 4 आँखी, अरे त कौनो के ये कोना, अरे त जौने के ये कोनो, जिया करे धक्का। जौन हमहन मती रहलिन बड़की कतवा हरे सखी हट रे हट हट हम गाई हट गावत है का गावत है।
गंगा जी के तना नहाइबा, अरे गंगा जी के तना नहाइबा, हई पतर तिरिया ना पैबा राजा। गेहुआ के बाल लईगा सुगना, अरे गेहुआ के बाल लईगा सुगना, बलम मोर पूड़ी के तरसे। अरे हम हुट्टरक बनी जाइबे, हम हुट्टरक बनी जाइबे, बलम ड्राइवर बन के अइहा। हम हुट्टरक बनी जाइबे। बुढ़िया माई लोग गावत हिनका, हमरे मिर्जापुर के मतारी बहन बियाहे में गावलिन। ओरियाना ओरियाना परी गई पतरिया हो, समधि बैठे जहाँ जोरी जी, के हो परोसाए भैया हो कमन राम, धोतिया धोमिल होई जाए। बहुत तरह के गाड़ी होले, लेकिन वहाँ का सखी लोग आवत हैं। सुकवा सा नीचर पहले पतिया में बैठे, सुकवा सा नीचर पहले पिछवा देवतावन के पाती जी बोला, पिछवा देवतावन दोनों तो मिलके खैले सारा हो भोजन, दोनों तो मिलके लिया कैसन बाराती जी बोला। ए भैया पहले पाती में सुकवा शनिचर बैठ गए एकदम खास दुअरिया पर, पूरी तरकारी जितना खाना आवत बा कुल सुकवा शनिचर खैले चल जात बाटन। इतना तक कि पुड़वा पत्तल तक सब हजम कैलेलन। कुल बरतिहा खाए के बकिये बाटन। सिंहासन पर बैठे दुल्हे राजा भोले बाबा। नारद जी जाके कनमा में फुसुर फुसुर कहे लगलन कि कैसन बराती लेके आयल हुआ। अरे दू ठे लड़का आयल हुआ सुकवा शनिचर, कुल खनवा खत्म कर देलन। अब इज्जतिया चल जाई। बाहरे भोले बाबा अपने उस माया से, उस शक्ति से भंडारा को भरे, सब बराती प्रेम से भोजन कैलन। एतने ना सुबेर भइल, बाबूजी दुल्हा गइलन हा कोहबरे में। जौन सखी सहेली मजाक करलिन तो कई तरीके का मजाक होले, लेकिन कभी जाला भम लिखलन मास्टर। अरे नारी कहावे, अरे नारी कहावे सती सोना मुख प्रणवाय भैया। सतियन के गाथा ये ही जग में गवा, माचल हाहाकार तब ही माचल के दुवरिया भैया। मड़वा से प्याहन चले झोली रे उठा, बियाह बैठल बा नौनिया बेचारी बियाह करले। सुबेर भइल, भोले बाबा से अपन अचरा फैला के लगन नेक चार माने। तो भोले बाबा कैलन का के भर के मुट्ठी ओकरे अचरवा में लाले बिच्छू दे देलन। अब मड़वा के एकदम भदड़ंग मच गइल बा, गोजर बिच्छू। ए भैया पीछे पीछे नौगो बेचारू जात बा, सोचत बा कि हमार नौनिया मेहरुआ बड़वार गठरी पाई गइल बा, का इतना उछड़त कूदत जात बा। अब ओकर परेशानी तो वहे बेचारी जानती बा। आखिरकार में बाहरे भोले बाबा, गजब आपकी माया है इस दुनिया में, आप तो जगत के करता है, न कोई पार पाया है न पार पाएगा। आखिरी भाव में कवि जी लिखलन का, अरे कोहबरवा में सुषमाया पार भइले, तकारे दुल्हा के चिकरिया रे नारियली। ए भैया सुबेर भइल, विदाई
करा के भोले बाबा अलन कैलाश पर्वत पे। वहीं धीरे धीरे समय बीतने लगा। बाहरे पति पत्नी के जिंदगी बीते लागल। यह जिंदगी है, जो हंस के जिए वही जिंदगी है। गीत के हमरे कवि जी आखिरी भाव लिखलन। एक बात बता देवल चाहते कि हमरे देश में लोग शिवरात्रि काहे मनावलन। जौने दिन शिव का रात्रि यानी सुहाग वाली रात, गोल्डन नाइट, जौने दिन सुहाग वाली शिव जी का रात्रि रहल, वही दिन गोल्डन नाइट माने जानल ना? पता है? अपने बाबू से पूछ लिया। आखिरकार में कवि जी आखिरी भाव लिखलन का कि जौने दिन शिव जी के रात्रि रहल, वही दिन से अपने देश में लोग शिवरात्रि मनावे लगलन। माता बहन भी लोग व्रत रहलन, भाई भी व्रत रहलन। तो जितना लोग व्रत रहलन उ कन्या पक्ष वाले व्रत रहलन, ऐसे के उनके कन्यादान करे के रहला। गुरुदिली मोहम्मद राम सेवक सिंह शिवदान की बानी कथन करे कवि हरदास संग अंबिका जी ज्ञानी। अरे मोरे राम की मतिया हमरे मालूम होई ना, गावे सरोज गंगा के देवे सब कतिया की मतिया हमारी मालूम होई ना। अरे वाह, रानी बिटिया मतिन बहुत बढ़िया गौलिन, बहुत अच्छा गौलिन। रउआ सब आशीर्वाद देत रही। हम अब इतना भावुक हो गए हैं गीत पर कि एकदम चुपचाप एक जगह गुम सुम बैठल रही जाई। आई तो ना पता कौन पावर आ जाला के। आनंद लेत रही सब है।